ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಅಪರಾ ಏಕಾದಶಿ. ಈ ಏಕಾದಶಿ ಶುಕ್ರವಾರದ ದಿನ ಪ್ರೀತಿಯೋಗ ಹಾಗೂ ಆಯುಷ್ಮಾನ್ ಯೋಗದಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಈ ಅಪರಾ ಏಕಾದಶಿಯಂದು ನಾವು ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲ ದೇವರ ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವೊಂದನ್ನು ಕೇಳುವ. ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ, ಸಂಜೆ ಹಾಗೂ ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಹಣದ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದ್ದಾಗ ತಕ್ಷಣ ಹಣ ಕೈ ಸೇರುತ್ತದೆ. ಅಪಾರ ಪುಣ್ಯ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಪಾಪಕರ್ಮಗಳು ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ. ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಆಯುಷ್ಯ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಪರಮಪದ ಅಂದರೆ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಉತ್ತಮ ಸ್ಥಾನಮಾನ ಲಭಿಸುತ್ತದೆ. ದೇಹಕ್ಕೆ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ. ಜಗಳಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ. ಅಪಾರ ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಆರೋಗ್ಯದ ಸಮಸ್ಯೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತುಳಸಿ ತಾಯಿಗೆ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಮತ್ತು ತುಳಸಿಯ ನೀರನ್ನು ಕುಡಿಯಿರಿ. ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ಮನದಾಸೆಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ ಮತ್ತು ಶಾರೀರಿಕ ಮಾನಸಿಕ ಶುದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜೆಯನ್ನು ಕೂಡ ಮಾಡಿ. ಇವತ್ತು ಈ 3 ವಸ್ತುಗಳನ್ನು ದಾನ ಮಾಡಿ. ಮೊದಲನೇದು, ಅವಶ್ಯಕತೆ ಇರುವವರಿಗೆ ಹಣವನ್ನು ದಾನ ಮಾಡಿ. ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ಹಣದ ಸಮಸ್ಯೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಆರ್ಥಿಕ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಎರಡನೇದು, ಅಕ್ಕಿ ಅಥವಾ ಅನ್ನವನ್ನು ದಾನ ಮಾಡಿ. ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ಅನ್ನಪೂರ್ಣೆ ತಾಯಿಯ ಆಶೀರ್ವಾದ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಕೊರತೆ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಹಾಗೂ ಮೂರನೇದು, ಬೆಲ್ಲವನ್ನು ದಾನ ಮಾಡಿ. ಬೆಲ್ಲವನ್ನು ದಾನ ಮಾಡುವುದರಿಂದ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮುಂದೆ ಬರುವ ಕಷ್ಟಗಳು ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ಮನೆಯಲ್ಲಿ ಧನಾಗಮನವಾಗುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಶ್ರೀ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯರಿಗೆ ಎಷ್ಟು ಗುರುಗಳಿದ್ದರು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಡಿ 24. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ವಾಸುದೇವ್ ನಾಯಕ್. ವಾಸುದೇವ್ ಅವರೇ, ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಅಪರಾ ಏಕಾದಶಿಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರೇನು? ಎ. ಪುತ್ರದ ಏಕಾದಶಿ, ಬಿ. ಷಟ್ತಿಲ ಏಕಾದಶಿ, ಸಿ. ಅಚಲಾ ಏಕಾದಶಿ, ಡಿ. ಆಮಲಕಿ ಏಕಾದಶಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಅಪರಾ ಏಕಾದಶಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಜೈ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಪರಮಪದಂ ಲಭತೆ ಸ ಚ ಯಃ ಕಿಲ ನಿಷ್ಠೋಪಿ ವಿಠ್ಠಲ ಸೇದ್ಯಂ ಪಾಲಿತ ಭಕ್ತ ಸಮಾಜೋ ವೃಜಭುವಿ ವಿಶದೀಕೃತೈಕ ನವರತ್ನಃ ವಿದ್ಯಾಚಿತ ಸುರವಂದ್ಯೋ ಜಗತಿ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲೋ ಜಯತಿ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮ್ಯೈ ನಮಃ. ಪರಮಪದಂ ಲಭತೆ ಸ ಚ ಯಃ ಕಿಲ ನಿಷ್ಠೋಪಿ ವಿಠ್ಠಲ ಸೇದ್ಯಂ ಪಾಲಿತ ಭಕ್ತ ಸಮಾಜೋ ವೃಜಭುವಿ ವಿಶದೀಕೃತೈಕ ನವರತ್ನಃ ವಿದ್ಯಾಚಿತ ಸುರವಂದ್ಯೋ ಜಗತಿ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲೋ ಜಯತಿ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮ್ಯೈ ನಮಃ. ಪರಮಪದಂ ಲಭತೆ ಸ ಚ ಯಃ ಕಿಲ ನಿಷ್ಠೋಪಿ ವಿಠ್ಠಲ ಸೇದ್ಯಂ ಪಾಲಿತ ಭಕ್ತ ಸಮಾಜೋ ವೃಜಭುವಿ ವಿಶದೀಕೃತೈಕ ನವರತ್ನಃ ವಿದ್ಯಾಚಿತ ಸುರವಂದ್ಯೋ ಜಗತಿ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲೋ ಜಯತಿ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮ್ಯೈ ನಮಃ. ಪರಮಪದಂ ಲಭತೆ ಸ ಚ ಯಃ ಕಿಲ ನಿಷ್ಠೋಪಿ ವಿಠ್ಠಲ ಸೇದ್ಯಂ ಪಾಲಿತ ಭಕ್ತ ಸಮಾಜೋ ವೃಜಭುವಿ ವಿಶದೀಕೃತೈಕ ನವರತ್ನಃ ವಿದ್ಯಾಚಿತ ಸುರವಂದ್ಯೋ ಜಗತಿ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲೋ ಜಯತಿ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮ್ಯೈ ನಮಃ.
परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो वृजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति।
ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः
विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः। विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं
पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः।
परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति।
ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्टोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः
विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो
भक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः।
परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। परमपदं लभते स च यः किल निष्ठोऽपि विठ्ठलसेद्यं पालितभक्तसमाजो व्रजभुवि विशदीकृतैकनवरत्नः विद्याचितसुरवन्द्यो जगति श्रीविठ्ठलो जयति। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः।